संगवारी हो, इंतजार के घड़ी खत्म हो गए हे। अमन कुरैशी, आर मास्टर अउ हमर किशन सिंह, पूजा साहू के पिक्चर रिलीज हो चुके हे। तो संगवारी हो, देखे बर झन भुलाहू, जीरो बनी हीरो। देख सकथो ना, श्याम टाकीज में रिलीज होइस हे, भव्य स्वागत होइस हे भाई, भारी ढोल नगाड़ा के साथ। ऑडियंस मन के भी दिल गदगद हो गए। अउ जितना भी सब आर मास्टर ला देखिस, तहां सब झन फोटो खिंचवाय ल धर लिस। सब पूरा पब्लिक ह आर मास्टर के कॉमेडी सीन ला लेके बहुत बात करिस हे। फिर अइस हमर किशन सिंह भैया के सपोर्टिव रोल कई जबरदस्त, कई जबरदस्त लगिस हमन ला। अउ एकर विलन के बात करहूं मैं तो मूवी में जीव डाल दे हे। जीव कोन डालिस हे? विलन। अउ साथ ही साथ मन कुरैशी अब बोले के जरूरत ही नहीं है, वो छत्तीसगढ़ के स्टाइलिश स्टार हरे, अउ एक नंबर एक्टिंग करथे, जबरदस्त एक्टिंग से पूरा छत्तीसगढ़ में छा हे भाई।